सदा सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द। हरे श्री गुरुपौनपुरवते पाहि मां पाहि। हरे श्री गुरुपौनपुरवते पाहि मां पाहि। स्तम्भात् विनाकरवदस्तव नारसिंह दृष्ट्वा तु भीकरमुखं बहवः प्रभीताः स्वामिन्नभीतकरणे निपुणौ प्रदौ ते वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। संक्षालितौ वडुगवामनरूपधारिन् वैरोचनेन हयमेधबलप्रदौ यौ याभ्यामिनिसृतसरित् प्रवरा च गङ्गा वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। त्रैविक्रमे च दिवि देवगणैश्च वन्द्यौ संक्षालितौ च पयसा विधिना पदौ यौ वैरोचनेन विधृता शिरसादरेण वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। यौ राज्यदौ स्वजनमग्रजमात्मबन्धून् हित्वा गदाय पिशिताशरसोदराय सञ्चालितौ जलधिराज करैस्तरङ्गैः वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। यौ दर्शितौ समरभूमि गदाय देव पार्थाय गोपवपुषा हि सुहृत्तमाय यौ वा भवाब्धितरणे निपुणौ प्रसिद्धौ वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। श्रीशङ्खचक्रसरसीरुह मत्स्यकेतु वज्राङ्कुशारिवरपाशसुधाकटाढ्यौ ध्येयौ विरिञ्चि सुरनायकदेवशङ्कैः वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। याभ्यां विनिसृतसरित् प्रवरा च गङ्गा मोघ्नाधृता तरुणचन्द्रकलाधरेण यौ वापयोधितनयाक्षित कुङ्कुमाक्तौ वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। लक्ष्म्या हरेण विधिना च सुरेश्वराद्यैः मृग्यौ च कोटिनिगमौ च मुनीश्वराद्यैः भक्त्यादरेण नमतां च सुखप्रदौ ते वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। वातालयेश चरणौ शरणं प्रपद्ये। हरे श्री गुरुपौनपुरवते पाहि मां पाहि। सदा सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।